लेओ भाई दोस्तो, थुआढ़ी गल्ला में कॉमेडी वीडियो तां रोज आह्नदा हा, अज्ज थुआढ़ी गल्ला इक स्कीम लेइयै आए दा। में सोचेआ कि गर्मी इन्नी पवा दी, जून म्हीने दी गर्मी ऐ, एल्लै कोई इक सकैंट बास्तै बी कोई बाह्र रेही जा धुप्पै तां सड़ी जंदा। ते चलो, कॉमेडी वीडियो रोज बनांदे हे, अज्ज अपने यारें दोस्तें आस्तै, अपने भ्राऊं आस्तै इक स्कीम लेइयै आंदे आं कि गर्मी ऐ इन्नी, ते गर्मी च अगर कुसै गी फ्री पक्खा, एसी जां कूलर थ्होई जा, तां गल्ल गै केह् ऐ। साढ़ी तुसें वीडियो पूरी दिक्खनी, वायदा करदा ते तुसेंगी एसी, पक्खा, कूलर फ्री थ्होग। ते थुआढ़ी किस्मत ठीक होगी, होई सकदा तुसेंगी त्र'वै चीजां इक्कै घैंटी फ्री थ्होई जान, एसी, पक्खा, कूलर। मगर त्रै नेईं थ्होङन, इक तुसेंगी पक्का थ्होगी। ओह्दे आस्तै तुसें केह् करना, केह् केह् थुआढ़े डाक्यूमैंट लग्गने, केह् केह् वैरीफिकेशन करनी, एह् तुसेंगी में पूरा सनागा। महाराज, में इस स्कीम दा लाभ चुक्की चुक्का। ते एह् वन टाइम ओह् ऐ, ऑफर ऐ जिंदगी च, ते इसी मिस निं करेओ महाराज। ते ओह्दे आस्तै केह् करना, सभनें शा पैह्लें तुस साढ़े चैनल गी फालो करो, वीडियो गी लाइक करो, ते कमैंट च लिखो फ्री तुसें जे चाहिदा, एसी चाहिदा लिखो फ्री एसी, कूलर चाहिदा लिखो फ्री कूलर, ते फ्री अगर तुसें त्र'वै किट्ठियां चाहिदियां चीजां ते लिखो 3 इन 1। हून दोस्तो, इस आस्तै थुआढ़े केह् केह् होने चाहिदे डाक्यूमैंट? डाक्यूमैंट एह्दे च खास थुआढ़े लग्गने निं महाराज। एह्दे च थुआढ़ी उम्र होनी चाहिदी, समझो कि 21 साल शा उप्पर ते 30-35 साल दे अंदर अंदर। ते एह् चीज लैने आस्तै तुसें जाना कुसै कुड़ी आह्ले घर, उत्थै मंगना रिश्ता। ते जदूं थुआढ़ा रिश्ता रुश्ता पक्का होई गेआ ते थुआढ़ा होना फ्ही ब्याह्। ते जिसलै दोस्तो थुआढ़ा ब्याह् होना ते तुसेंगी दाजै एसी थ्होग, पक्खा थ्होग, कूलर थ्होग, किश ना किश जरूर थ्होई जाना। ते अगर थुआढ़े सौह्रिये ज्यादा सौखे होए ते दोस्तो तुसेंगी त्र'वै चीजां थ्होई जानियां। ते दिक्खी लैओ, है नी फ्री, ते लाइफ च वन टाइम अपॉर्चुनिटी, इक घैंटी ऑफर हा। इस ऑफर दा खिच्चियै फायदा चुक्को ते ब्याह् करी लैओ ते तुसेंगी सब किश फ्री थ्होग। ते एह् वीडियो अपने कमारे दोस्तें कन्नै शेयर करो कि ताकि ओह् बी फायदा चुक्की सकन ते गर्मी शा बची सकन। ते शेयर करना मते शा मता, अपने दोस्तें गी भेजनी वीडियो, ते बाकी भेजो। में इस ऑफर दा फायदा चुक्की चुक्का, ते बाकी तुस बी चुक्की लैओ महाराज। मगर इक गल्ल सनां, एह् चीजां बड़ियां मैंह्गियां पौंदियां नी महाराज। गर्मियें सड़े खरे, जेल्लै लाड़िये सड़े ताने बजदे नी, ओए होए, दिलै च अग्ग लगदी फ्ही उ'ऐ, दो पत्तर मलूकां दे, दो पत्तर मलूकां दे, जदूं मिकी लाड़ी मारदी, चेते औंदे मशूकां दे, फ्ही मशूकें चेते औंदे। बाय बाय, गुड, जय श्री महाकाल।